नमस्ते, मैं किरण पटेल आप सभी का स्वागत करती हूँ अपने YouTube चैनल पर। आज मैं एक नाच गीत लेके आई हूँ, आप लोग कमेंट बताना कैसे लगा। पहिरब 1600 के साड़िया चाहे रुपया गज बिचाई, पहिरब 1600 के साड़िया चाहे रुपया गज बिचाई, पहिरब ससुरु कई कमाइया चाहे ससुइया जर बुताई, पहिरब ससुरु कई कमाइया चाहे ससुइया जर बुताई, पहिरब 1600 के साड़िया चाहे रुपया गज बिचाई, पहिरब 1600 के साड़िया चाहे रुपया गज बिचाई, पहिरब जेठा कई कमाइया चाहे जेठनिया जर बुताई, पहिरब जेठा कई कमाइया चाहे जेठनिया जर बुताई, पहिरब 1600 के साड़िया चाहे रुपया गज बिचाई, पहिरब 1600 के साड़िया चाहे रुपया गज बिचाई, पहिरब देवरा कई कमाइया चाहे देवरानिया जर बुताई, पहिरब देवरा कई कमाइया चाहे देवरानिया जर बुताई, पहिरब 1600 के साड़िया चाहे रुपया गज बिचाई, पहिरब 1600 के साड़िया चाहे रुपया गज बिचाई।